This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो आज के घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। राज्यपाल विश्वभूषण हरिश्चंद्र ह राजभवन म गोंडी समाचार बुलेटिन के करिन शुभारंभ। किहिन कि एकर ले सरकार के योजना आदिवासी मन ला उखरेच भाषा बोली म सुने बर मिलही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह राजभवन म काली छत्तीसगढ़ के आदिवासी समुदाय बर गोंडी बोली म साप्ताहिक समाचार बुलेटिन के शुभारंभ करिन। ए बेरा म राज्यपाल ह किहिन कि आकाशवाणी डहार ले हिंदी अउ छत्तीसगढ़ी के संगे संग हल्बी अउ गोंडी म प्रादेशिक समाचार शुरू करे ले प्रदेश के आदिवासी समुदाय ला केंद्र सरकार के कतकोन योजना अउ कल्याणकारी कार्यक्रम के बारे में जानकारी उनखरे बोली म मिल सकही। ए कार्यक्रम म प्रसार भारती के मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी अउ आकाशवाणी के महानिदेशक डॉक्टर वसुधा गुप्ता ह घलो संबोधन करिन। ए दुनों अधिकारी मन किहिन कि रायपुर आकाशवाणी ले अब गोंडी अउ हल्बी म घलो प्रसारण शुरू हो जाही, जेन ला जगदलपुर के संबंधित सात जिला के आदिवासी समुदाय के लोगन मन अपन-अपन बोली अउ भाखा म सुन सकही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। गोठान के पोल खोल अभियान म भाजपा नेता मन आज पहुंचिन महासमुंद जिला के खैरखोट गांव। गाय गरवा बर नइ पहुंचत हे चारा पानी के कोनो इंतजाम। प्रदेश के गोठान मन के खिलाफ भाजपा के गोठान पोल खोल अभियान के कड़ी म आज भाजपा के कार्यकर्ता मन महासमुंद जिला के पिथौरा तहसील के खैरखोटा गांव के गोठान म जाके उहां के निरीक्षण करिन। भाजपा ह चलबो गोठान खोलबो पोल अभियान के तहत गोठान मन के निरीक्षण करत हे अउ जिहां भी गाय गोरू बर चारा, पानी, छाया के व्यवस्था नइ हे, ओ मामला ला उजागर करके मीडिया मन के सामने में लावत हे। प्रदेश कार्य समिति के भाजपा के सदस्य स्वप्निल तिवारी ह बतइन कि खैरखोट गांव के गोठान म घलो गाय गोरू मन बर कोनो किसम के पानी, चारा अउ छाया के व्यवस्था नइ पाए गिस हे। भारतीय जनता पार्टी पूरे प्रदेश भर में गौठानों का सर्वे कर रही है प्रदेश के निर्देशानुसार। उसी के अंतर्गत आज हम ग्राम किशनपुर और खैरखोटा पहुँचे हैं और यहाँ पर बहुत सारी खामियां देखने को मिल रही है। ना तो पानी है, ना गौवों के लिए चारा की व्यवस्था है, ग्रामीण परेशान हैं। यहाँ तक कि कई गौठानों में तो बोर तक नहीं हुआ है अभी तक, और गौठान बने लगभग 6 महीने, 7 महीने हो चुके हैं और अभी तक का सरपंचों को उसका पेमेंट नहीं हुआ है, सरपंच भी परेशान हैं। अब सिर्फ नरवा, गरवा, घुरवा, बारी हो गए है लबारी। पूरे प्रदेश में सिर्फ और सिर्फ भ्रष्टाचार का काम हो रहा है, कहीं पर भी किसानों के हित में कोई काम नहीं हो रहा है। उहें, गांव के रहइया शनेश प्रधान ह बतइन कि ए गोठान म पाछू कतकोन दिन ले कोनो किसम के गतिविधि देखे बर नइ मिलत हे अउ एको भी गाय गोरू भी इहां नइ देखे बर मिलत हे। यहाँ हमारे जो सरपंच हैं, युवा सरपंच हैं और काम अच्छा करते हैं यहाँ, लेकिन पहली खामी देखने को मिल रहा है थोड़ा गौठान में कि यहाँ थोड़ा सा शासन से हमको पैसा नहीं मिल पा रहा है, इसलिए हम सरपंच को भी दबाव नहीं कर रहे हैं, क्योंकि जिस हिसाब से राशि यहाँ आ रहा है उस हिसाब से वो काम कर दिए हैं। हम चाहते हैं कि छत्तीसगढ़ सरकार यहाँ राशि इस गौठान को देखते हुए और यहाँ मतलब खाता में ये करना चाहिए, मतलब भेजना चाहिए सरपंच के पास। गोबर अभी बेचना प्रारंभ नहीं हुआ है, लेकिन गोबर है। पूरा अभी व्यवस्था अभी रुका हुआ है, पैरा गिरा हुआ है, छत अभी लगने के लिए बचा है। और हमने सरपंच से भी पूछते हैं कि काम मतलब सीधा सीधा भूपेश सरकार पंचायतों के सरपंचों को भी बहुत कम पैसा दे रहा है, इसलिए काम रुका हुआ है। भाजपा पदाधिकारी मन के कहना हे कि राज्य सरकार डहार ले गोठान योजना ला बहुत बड़े स्तर में प्रचार जरूर करे गे हे, फेर एखर वास्तविकता ये हे कि न ए गोठान ले कोनो किसम के रोजगार मिलत हे अउ न लोगन मन के आमदनी बाढ़त हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। पीएससी भर्ती म गड़बड़ी के मुद्दा ल लेके अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ह रायपुर म दीन धरना, नतीजा ल रद्द करके नवा परीक्षा लेके करिन हे मांग। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के पाछू परीक्षा में गड़बड़ी के आरोप लगावत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के रायपुर जिला इकाई ह आज बूढ़ा तालाब के सामने स्थित धरना स्थल म प्रदर्शन करिस। विद्यार्थी परिषद के कार्यकर्ता मन आरोप लगाइन कि पीएससी के कोनो भी परीक्षा में अभी तक एक घांव भी ऐसे नहीं होए हे कि ओमे कोनो गड़बड़ी नइ पाए गिस हे। पाछू परीक्षा म घलो नेता अउ अधिकारी मन के परिचित मन ला ओमा चुने के प्रयास करे गे हे। कतकोन विद्यार्थी मन के नाम के आगू ले ओमन के उपनाम या सरनेम ला हटा दे गे हे, जेखर ले गड़बड़ी ला छिपाए जा सके। विद्यार्थी परिषद के कहना हे कि पीएससी के पूरा परीक्षा परिणाम ला रद्द करके नवा सिरा से साक्षात्कार आयोजित करे जाए। आज हम लोग का प्रदर्शन है कि हम लोग शव यात्रा निकाल रहे हैं। जिस तरीके से 11 मई को छत्तीसगढ़ पीएससी का रिजल्ट आया है उसमें पाया गया कि टॉप 20 में जितने भी लोग आ रहे हैं, उनमें से जितने भी हैं, वो कांग्रेस के नेता के बच्चे हैं या तामन सोगवानी के रिलेशन के बच्चे हैं। ठीक है, इतने बड़े स्तर में धांधली होने के कारण हम आज ये तामन सिंह सोगवानी का शव यात्रा निकाल रहे हैं। इसके अलावा पहले भी हम लोगों ने आंदोलन किया हुआ है, जिसके खिलाफ, पीएससी चेयरमैन के खिलाफ में। अगर इसमें भी हम लोग की मांग पूरी नहीं हुई और तामन सोगवानी जो है, उन्होंने इस्तीफा नहीं दिया और हमारी मांग पूरी नहीं हुई, तो आगे हम लोग और भी बड़ी कार्रवाई करेंगे, बड़ी आंदोलन के लिए हम बाध्य होंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। शराब घोटाला के मुद्दा ल लेके आम आदमी पार्टी ह मुख्यमंत्री निवास ल घेरे बर जात रहिस हे, त रद्दा म कतको झन कार्यकर्ता मन ल करिन पुलिस ह गिरफ्तार। अवइया विधानसभा चुनाव ला देखत आम आदमी पार्टी ह शराब के मुद्दा ला लेके बड़े आंदोलन शुरू कर दे हे। आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी ह किहिन के शराब घोटाला के मुद्दा ला लेके आप पार्टी के कार्यकर्ता मन पूरा प्रदेश में आंदोलन करत हें। इही कड़ी म आज आप पार्टी के कार्यकर्ता मन रायपुर म मुख्यमंत्री निवास के घेराव करे के कोशिश करिन, फेर पुलिस बल डहार ले ए कार्यकर्ता मन ला सीएम हाउस के बहुत पहिली ही बैरिकेड लगा के रोक दे गिस। हालांकि पार्टी कार्यकर्ता मन बैरिकेड ल लांघ के सीएम हाउस जाए बर आगे बढ़त रहिन, फेर पुलिस बल डहार ले इहू कार्यकर्ता मन ल आगू जाके रोक दे गिस। ए आंदोलन के विषय में आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी के कहना हे कि शराब घोटाला ले प्रदेश के नाम में काफी बदनामी होवत हे। प्रवर्तन निदेशालय जउन केस दर्ज करे हे, ओहू म अइसे अधिकारी और राजनीतिक मन के नाम उजागर होए हे, जेमन मन शराब घोटाला ले बहुत पैसा बनावत हें। कांग्रेस पार्टी की सरकार, जिसको पूरे विश्वास के साथ प्रदेश की जनता ने चुना था, जनादेश दिया था, 4.5 साल बाद उनके 36 वादे धरातल पे तो दिखे नहीं, लेकिन आज छत्तीसगढ़ को घोटालों की सरकार इन्होंने बना के रखा है, भूपेश बघेल जी ने। इसलिए विभिन्न मुद्दों को लेके लगातार आम आदमी पार्टी के कार्यकर्ता आवाज़ बुलंद करते रहे हैं, तब भी सरकार चेती नहीं। आज हम मुख्यमंत्री जी का घेराव करेंगे और उन्हें बताना चाहेंगे कि छत्तीसगढ़ की जनता घोटालों के लिए आपको चुनी नहीं थी, छत्तीसगढ़ के लोगों की सेवा करने के लिए चुनी थी। उससे हमको कोई मतलब नहीं, वो प्रतिद्वंदी माने ना माने, जनता के दिल में आम आदमी पार्टी है, इसलिए जनता की आवाज़ को आम आदमी पार्टी उठाती है। आप पार्टी के कार्यकर्ता मन किहिन के अवइया दिन म राजधानी रायपुर के अलावा दूसर शहर म घलो शराब घोटाला के मुद्दा ल लेके बड़े आंदोलन करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। किरंदुल म झीरम शोक दिवस ले पहिली 24 मई के अमृत महोत्सव चलत हे, जेकर तैयारी ल देखते हुए दंतेवाड़ा म शहीद महेंद्र कर्मा के समर्थक मन करिन हे घोर विरोध। 25 मई 2013 के बस्तर के दरभा घाटी म झीरम हत्याकांड होय रिहिस हे, जेमा नक्सली मन कांग्रेस के कतको नेता मन ल गोली के निशाना बना डले रिहिन हे। इही म बस्तर टाइगर के नाम से विख्यात कांग्रेस के विधायक महेंद्र कर्मा घलो शामिल रिहिस हे। राज्य सरकार ह ये झीरम घाटी कांड ल देखत 25 मई के शोक दिवस के घोषणा करे हे। फेर दुर्भाग्य के बात ये हे कि एखर एक दिन पहिली 24 मई के दंतेवाड़ा के किरंदुल म राष्ट्रीय खनिज विकास निगम डहार ले आजादी के अमृत महोत्सव कार्यक्रम के आयोजन करे गे हे, जेमा गीत संगीत के कार्यक्रम घलो होवइया हे। अब देखे के बात ये होही कि 24 मई के संगीत कार्यक्रम हो सकत हे या 25 मई के शोक दिवस ल देखत ये कार्यक्रम ल आगू बढ़ाए जाए या स्थगित करे जाए। आज़ादी के अमृत महोत्सव के उपलक्ष्य में एनएमडीसी आयरन माइन किरंदुल कॉम्प्लेक्स के बेहद खूबसूरत संगीतमय आयोजन में मैं ला रही हूँ आप सबके लिए कुछ चहीते गाने, आप सबके बहुत ही चहीते गाने जो हम सब साथ मिलके एंजॉय करने वाले हैं। जी हाँ, तारीख याद रखिए, 24 मई को 2023, ठीक शाम 7 बजे से शुरू होने वाली है प्रोग्राम। आज़ादी के अमृत महोत्सव के उपलक्ष्य में एनएमडीसी की आयरन माइन किरंदुल कॉम्प्लेक्स के संगीत आयोजन में आ रहा हूँ प्यारे प्यारे गाने लेकर। सो सी you all, सभी लोगों से मिलते हैं 24 तारीख को। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सत्यमेव जयते फाउंडेशन ह रायपुर के भटगांव बस स्टैंड म धन्वंतरी मेडिकल स्टोर बर अलग रद्दा खोले के मांग करिन। संस्था के सदस्य मन ह निगम के दफ्तर के आगू म दीन धरना। भाटागांव स्थित अंतर्राज्यीय बस स्टैंड में ट्रैफिक व्यवस्था ल सुचारू ढंग से चलाए के संगे संग धन्वंतरी मेडिकल स्टोर म अवई जवई बर अलग से रास्ता दे के मांग ल लेके सत्यमेव जयते फाउंडेशन ह आज 12 बजे जोन कार्यालय के सामने धरना दीस। सत्यमेव जयते फाउंडेशन के पदाधिकारी कन्हैया अग्रवाल ह किहिन कि भाटागांव के बस स्टैंड म धन्वंतरी मेडिकल स्टोर संचालित होए ले जौन व्यक्ति मन ला दवाई ले बर धन्वंतरी मेडिकल जाना रहिथे, उहू मन ल अपन गाड़ी ला बस स्टैंड के पार्किंग स्थल म खड़े करे के मजबूरी हे। कन्हैया अग्रवाल के कहना रहिस हे कि एखरे सेती ऐसे मांग करे जात हे कि मेडिकल स्टोर के रास्ता अलग कर दिए जाए, जेमा बस स्टैंड जवैया मनखे मन ला कोनो किसम के परेशानी न हो अउ ओमन मन ला बस स्टैंड के पार्किंग स्थल म अपन गाड़ी खड़ी करे बर मजबूर झन होना पड़े। बस स्टैंड के अंदर बिल्डिंग में नगर निगम के जोन क्रमांक 6 को स्थानांतरित किया गया है। बस स्टैंड में ही शासन की महत्वाकांक्षी योजना धन्वंतरी मेडिकल खोली गई और किसी को यदि 10 रुपए की भी दवा खरीदनी होगी तो वो 10 रुपए की पर्ची पार्किंग की कटा करके अंदर आ सकता है, अन्यथा वो उसको गाड़ी खड़े करके बाहर आना होगा। जोन जिन लोगों को दिन भर आना होता है, जोन आने वाले हर नागरिक को जो है पर्ची कटानी होती है, बिना उसके वो जोन नहीं आ पाता है। हमारे साथ हमारे साथी बैठे हैं जो इस धरने के लिए आए हैं, उसके बाद उनको पार्किंग की रसीद कटानी पड़ी है, उसको अंदर नहीं आने दे रहे थे। आप समझ सकते हैं कि किस तरह का वातावरण यहाँ बना हुआ है और यहाँ जोन के लिए पार्किंग खोल दी गई है, ऐसा बताया गया, लेकिन आप सामने देख रहे हैं कि जोन आने वाला जो पार्किंग है वो अभी भी बंद है। गलत सूचना लोगों को दी गई है कि पार्किंग खोल दी गई है। ये जोन दफ्तर के लिए यदि पार्किंग की व्यवस्था की गई है, धन्वंतरी के लिए यदि पार्किंग की व्यवस्था की गई है, तो बाहर मुख्य द्वार में उसके लिए बैनर होना चाहिए, उसके लिए बोर्ड होना चाहिए कि जोन और धन्वंतरी जाने का रास्ता कौन सा है। यहाँ जो अव्यवस्था है वो समाप्त होनी चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अंबिकापुर म करंट के चपेट म आए से एक युवक के होगे मौत। दू झन साथी मन ह मदद करे ला छोड़ के वो जगह ले होगे फरार। पुलिस ह करत हे घटना के जांच। सरगुजा जिला के सीतापुर इलाका म करंट के चपेट में आए ले एक युवक के मौत हो गिस हे। ए युवक ह तीन साथी मन के साथ मिलके मांड नदी म मछली मारे बर गे रिहिस हे। उही बेरा म लड़का के संपर्क बिजली के तार ले होइस अउ करंट लगे के सेती ओकर उहें मौत हो गिस हे। ए घटना के बाद ओकर तीनों साथी मन उहां ले फरार हो गे रिहिन हे। पुलिस ल गांव के सरपंच अउ ग्रामीण मन ए घटना के जानकारी दीन हे। पुलिस की टीम मौका म पहुंच के मृतक युवक के शव ल बरामद करे हे। मृतक के नाम करमू नागवंशी बताए गे हे, जउन ह ढेलसरा गांव के निवासी हे। ए मामला में सीतापुर थाना के पुलिस ह मर्ग कायम करके जांच शुरू कर दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बीजापुर के गंगालूर थाना क्षेत्र के जंगल म नक्सली मन संग चलत हे मुठभेड़। दू झन सुरक्षा बल के जवान मन होगे घायल। एती बीजापुर अस्पताल म ओकर मन के चलत हे इलाज। बीजापुर जिला के गंगालूर थाना क्षेत्र म पुसनार अउ हिरोली के बीच म सुरक्षा बल के जवान मन ल नुकसान पहुंचाए के इरादा ले माओवादी मन विस्फोटक बिछा दे रिहिन हे। एखर जानकारी मिलते ही तत्काल डीआरजी अउ कोबरा बटालियन के जवान मन ल पुसनार अउ हिरोली के बीच में तलाशी अभियान बर रवाना करे गिस। फेर काली रात के बेरा होए के सेती माओवादी मन ल पकड़ना मुश्किल हो गे रिहिस हे। इही रात के अंधेरा के फायदा उठा के माओवादी मन पुलिस जवान ऊपर हमला कर दिन। दोनों डहार ले मुठभेड़ में कोनो के मौत होए के खबर नहीं मिले हे। फेर कोबरा बटालियन के दू जवान मन घायल हो गे हे। ए दोनों जवान मन ल बीजापुर के अस्पताल म इलाज कराए बर भर्ती कराए गे हे। पुलिस डहार ले इसे बताए गे हे कि दोनों जवान मन के स्थिति खतरा ले बाहिर हे। ए घटना के बाद आसपास के इलाका म तलाशी अभियान अउ तेज कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.